उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। अरे टुरा फलान, अरे उठबे कि नहीं रे? आय, कतना बेर हो गे, बेरा ह हाथ टंगा गे, अभी तक सुते हस। अरे उठ रे मोर देवता, उठ, कि तोला उठाए बर अब जेसीबी मंगाओं। आय, अरे पापा, पूरा जीवन बर्बाद कर दिस पबजी अउ फ्री फायर खेल के, का कहिथे तइसे मोर दिमाग खराब हो गे भाई। अरे देख, तोला जाना हे कि नहीं वो फलाना गांव में फलाना घर अउ टुरी देखे बर? का फलाना गांव में फलाना गांव टुरी देखे बर? तो मजा आही। देख, तोर बाबू ओ दिन ओ टुरी ला देख के आ गे। तोहन देख के आ जाते तो बात पक्का हो जाते। हे भगवान, का करे समझ में नहीं। अइसने बजात रहिस तो तुम तैयार घलो हो गए। तैयार? तैयार तो मैं अब भी हो जाता हूँ। अरे वाह रे मोर हीरो बेटा, तू तो साजन पिक्चर के संजय दत्त लगत हस रे। अब तुम्हारे एक बात सुन, जा तू फटाफट अउ टुरी धर के आ सटासट, तहन मोला पताल के झोरवा खवाबे कता का। अरे त ते देखत रह माँ, मैं जात हूँ 72 के स्पीड से। हाँ, तो जा जल्दी, अउ वो छगन गगन ला घलोक ले जा। अरे माँ, फिर मैं उखर मन सन नहीं जावों। ते नहीं जानस का ओ दरी वो पूरा काम ला बिगाड़ दे रहिस हे। अरे काला बिगाड़ दे रहिस रे, आय छगन गगन ह? माँ, ओ दरी गे रहेंव ना वो फलाना गांव में टूरी देखे बर, तो ते नहीं जानस का वो पूरा काम ला बिगाड़ दे रहिस हे। मोला सुरता नहीं आत हे, काला बिगाड़ रहिस हे। भुला गेच? ले तो देख, मैं तोला भूतकाल में लेके देखात हूँ। ले तो देखा तोर भूतकाल ला। चांदी की साइकिल, सोने की सीट, आओ चलें डार्लिंग, चलें डबल सीट। हाँ, भोला भैया, अकेला, अकेला। अच्छा, तो चैन लगाए बर का 10-12 झन ला बुलाहूं का? अच्छा, नवा नवा कपड़ा पहिर के कहाँ जात हस? का बात हे? अरे, ते तो अइसे लजात हस, जइसे कि नवा बिहाव आए टुरी मन ह लजाथे। अरे हूँ, इही तो बात हे ना, मोर बर टुरी देखे ल जात हँव, वो गंजापुर गांव, गंजेड़ी घर। अच्छा, तो एक साथ ठंड अउ बरसात, एक साथ दोनों का। का यार, मैं कुछ समझे नहीं हूँ। अरे, एकर कहे के मतलब ये हरे कि बिहाव होए के बाद तुमन ला काम करे ला नहीं पड़े। बात तो तोर सटीक हे यार। कब तक डोकरी जिंदा रही, बिचारी के उमर भी हो गे हे, कब बुलावा आ जाए ऊपर वाले से। तेखर ले अच्छा बिहाव करके ओखर बर बहू ला देथंव ते ठीक रही। हाँ, तब तो हमू मन जाबो। हाँ, मैं बैठूं आगू में। अउ मैं बैठूं पाछू में। अरे तुंहर अइसी के तइसी, तैं बैठबे आगू में अउ तैं बैठबे पाछू में, जबकि सब मेहनत मोला करना हे, ऊपर से लड़की ला भी मोला देखना हे, हैं? अरे भोला, बिहाव के बाद तुहीच ला त मेहनत करना हे। का कहेस, मैं समझे नहीं हूँ यार। अरे, एकर कहे के मतलब ये हरे कि बिहाव के बाद तोला डबल मेहनत करना हे, भाभी के पेट ला भरे ला तो पड़ही ना। बात तो तोरो सही हे। अरे का यार भोला, तहूँ ह भोलच के भोलच हस। हाँ यार, तुंहर दुनों के बात में सच्ची पॉइंट हे यार। साले ते बइठ आगू में अउ ते बइठ पाछू में अउ मैं चलात हँव साइकिल ला। अरे, अरे, हाँ, लेकिन साइकिल थोड़ा छोटे पात हे। खैर, चलही यार। जय राम गंजेड़ी भाई। जय राम। अउ का हाल चाल हे गंजेड़ी भाई? सब बने बने। अरे, कइसे आदमी हरे यार, बने ढंग से बाते नइ करे। हाँ। एला बोल के मोल लंव का? ले ले ना। हाँ यार, एकर ऐसी तैसी कौआ फटाका। गंजेड़ी भाई, ये बइठे तेन कोन हरे? ये मोर सलाहकार हरे। सही गलत के जानकारी इही मोला देथे। अउ ये भाई कोन हरे? ये मोर बॉडीगार्ड हरे। ले कर लव बात। साले मुठा भर मांस नइ हे, तेन ह बॉडीगार्ड बने हे। अउ साले बेवड़ा ह एकर सलाहकार बने हे, जेन ला खुदे होश नइ रहे। अरे देखव यार, कइसे कइसे आदमी भरे हे दुनिया में। हमन तो बनेच हन। ले, जा ते एकर मन बर चाय लेके आबे। अउ सुन, एक कप के छह कट करके लाबे, खाली एकर मन के मुंह मीठा करना हे। हाँ। अरे यार, मैं ठंडा वाला चाय पीऊँ मैं। कटोरी में मंगा ठंडा वाला। मंगात। अरे गंजेड़ी भाई, तेखर ले चाय काबर मंगात हस यार, खाली मुंह मीठा करना हे त। एक काम कर ना, चाय वाला गंजी ला ले, चाट लेबो। कइसे जी? चुप रे। एक कप का छह कप ही ला ले। अरे यार, मैं कटोरी में पिया यार, ठंडा वाला चाय, ठंडा करके मंगाबे। अरे, तब एक ठे कटोरी में चाय लाबे रे। अरे यार, गंजेड़ी भाई, ते कब बड़े होबे यार? चाय मढ़ा चूल्हा में। हाव। अरे, कइसे नाम हे यार गंजेड़ी भाई? मोर नाम से कोनो दिक्कत हे का तोला? जेन काम बर आहस तेन काम ल कर। फोकट के दिमाग के दही मत कर, का काम हे तेला बता। दरअसल बात अइसे हरे गंजेड़ी भाई कि ये भोला हे ना, तोर बेटी के हाथ मांगे बर आए हे। कइसे? हव। चलो तो अंदर में जाके बात करथन। अरे यार, टूरी के हाथ ला लान के पीठ खुजियाबो यार, लानबो त पूरा लानबो ना यार। अरे, लड़की ला त पूरा लेबोच। हाथ मांगना तो एक कहावत बस हरे। अच्छा। कइसे जी? मैं तोला एक राय दंव। इंग्लिश में फर्राटेदार बात कर। फट ले टूरी जीत ले। हाँ जी। हाँ। इंग्लिश में काम जल्दी होथे। अच्छा। हाँ। अरे यार, लेकिन मोला इंग्लिश के अनार के आ तको नइ आय ना यार। अरे यार, इंग्लिश में अनार के आ होथे कहाँ? अरे, उही तो बात हे ना। अबे बुद्धू, इंग्लिश में गाय के निबंध तो आवत होही ना, उही ल बोल ले। अरे यार, लेकिन अतके अतके बोल दूहूँ यार। अरे कुछु नइ होय यार, वो दिखत भी नइ हे पढ़े लिखे कस, कोन सा मारो जानत हे, बोल दे, कुछु नइ होय। ठीक हे। हाँ। अतके अतके बोलहूँ यार। कुछु नइ होय यार, बोल तो सही। बोल दे। देख गंजेड़ी भाई, बात अइसे हे कि हमर भोला भाई जइसे ना मार्केट में कोई बंदच नइ हे। काबर, सोना के अंडा देथे का ए? अरे गंजेड़ी भाई, ये हमर दोस्त हे ना, अंग्रेज मन से भी फास्ट अंग्रेजी बोलथे। अंग्रेज? ए, इनकलाब जिंदाबाद। अंग्रेज, भारत छोड़ो। इनकलाब जिंदाबाद। कोई अंग्रेज वंग्रेज नहीं है, चुप शांत बैठ। चल बोल तोर अंग्रेजी ला। अरे यार, बिना अंग्रेजी के टूरी मिल जतिस त ठीक रिहिस यार, कहाँ अंग्रेजी के पाला पड़बो। अरे यार, तोर भाई मन के इज्जत के सवाल हे, तोला अंग्रेजी बोलेच ल पड़ही अउ तोला टूरी देवाच के जाबो। अब का अंग्रेजी ते मुहूर्त देख के बोलबे? बोल तो फराटेदार अंग्रेजी ला, महूँ तो सुन लँव अनार के आ ला। Cow is our माता। बोल सांचे दरबार की जय, शेरावाली मैया की जय, बोलो माता रानी की जय। चुप चुप, अभी ठंडा ठंडा रहा, ठंडा। अभी नवरात्रि बाकी हे। ए ते चालू कर तोर कार्यक्रम ला, एकर तो रोज के बड़बड़ बड़बड़ करई। काऊ is दू ठन चोखा चोखा सींग एंड भागिंग 55 की स्पीड से तिड़िंग तिड़िंग। Cow is two type, one desi and two jersey and many color cow is चितकबरा colour and करिया colour and many color and भुरवा colour. Cow is many color and रंगी बिरंगी colour. Cow have चार थन एंड 72 की स्पीड से देइंग दूध एंड भरिंग 400-500 दूध की बाल्टी। काऊ खाइंग अंड संड एंड गिविंग गोबर। माय मदर थोपिंग गोल गोल छेना एंड चूल्हा में दार भात रांधिंग एंड खाइंग वेरी टेस्टी लागिंग and brother and body builder and Khushi body builder and body builder. I take a body builder. I will body builder. I am body builder. And this man is the बेचिंग property and पिइंग दारू एंड ज्यादा दारू एंड he will मसान गांजी एंड गंजेड़ी भाई, you are a very danger man and सुनाइंग my friends Chhagan Gagan, your छोरी is a fantastic and after that cow is a जगत मम्मी एंड बैल हमारा बाप है। The end. एक नंबर। एक नंबर, वेरी गुड। अरे वाह यार गुरु, क्या अंग्रेजी बोलेस, मजा आ गे। क्या बात है यार, दे दे, दे दे टूरी ला, रिश्ता पक्का कर, दे दे, दे दे। वाह यार भोला भाई, मोला वो बोले ना, छेना वाला गोल गोल, आनंद आ गे यार। मोर दिल ल छू गे भाई, मोर बचपन के याद आ गे। वो दाल भात वाला, वो एक नंबर बात कहे भाई, मोर दिल खुश हो गे, अति आनंद आ गे यार। देख, ते जो अंग्रेजी बोले हस, वो तो मोर समझ नहीं आइस, लेकिन ते ह लास्ट में जो गाय माता के बारे में बोले हस, वो मोला बहुत पसंद आइस। अति आनंद। देख मोला सब ठीक लगिस, लेकिन एक ठो समस्या हे। देख, ते हो गेस पढ़े लिखे, अउ वो कम पढ़े लिखे हे, सीधी साधी। घर के काम ला तो कतको कर लिही, लेकिन ते बुरा मत मानबे यार, तोर से तालमेल ह नइ जमे। अरे गंजेड़ी भाई, अब ऐसे काबर बोलथस यार? अब का करना हे यार, अब बताओ तही मन। देख, अब बात ऐसे हे, जो तोर संगवारी बैठे हे बाजू में, पतला दुबला, ये ह मोला कम पढ़े लिखे लगथे, त मोर बेटी के तालमेल एकरे संग जम सकथे। त आज से मैं तोर ससुर, तैं मोर दमांद। अब तैं भोला अपन बर पढ़े लिखे देख लेबे। अउ सुन, तोर बिहाव बर बुलाए बर झन भुलाबे। अरे यार, त मोला भी कहाँ इंग्लिश आथे यार? तुम्हर इंग्लिश बोलवाए के चक्कर में साले हमर काम बिगड़ गे। तुम्हर ऐसी की तैसी। त मोला का पता रहिसे कि मामला उल्टा पड़ जही। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। अरे भोला भाई, ते कहाँ जाथस? आ ना, चाय बन गे, पी के जाबे। अरे यार, अब मैं का चाय पीहूँ यार? मोर दमांद ल पियाओ चाय, मैं पी डरेंव चाय, बेइज्जती के। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं।